संगवारी हो, आज मोर संग में हवे दुनिया के सबसे कम उम्र के जो है सरपंच। जी हाँ संगवारी हो, आप मन ठीक सुने हो, Golden Book of World Record में इखर मन के नाम दर्ज हो चुके हे। तो हमर बीच में हवे कुमारी प्रीति यदु जी। आज इखर संग गोठ बात करबो और जानबो इखर मन के राजनीतिक सफर ला। अक्सर हमन देखथन ये 20-22 साल के जो उम्र रहिथे, एमे युवा मन हा अपन करियर बनाए में लगे रहिथे, पढ़ाई करत रहिथे, लेकिन ये मन हा राजनीति ला जो है चुनिस हे। तो आज इखर संग गोठ बात करबो अउ जानबो आखिर ये मन हा राजनीति ला काबर चुनिस हे, समाज सेवा में काबर लगिस हे, का कुछ कहानी हे, सब चीज ला। तो बने रहू हमर ये गोठ बात में। ज्यादा देर न करते हुए सीधा मैं आप गोठ बात के शुरुआत करता हूँ युवा सरपंच कुमारी प्रीति जितेंद्र यदु जी से। सबले पहले तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई है, Golden Book of World Record में आप मन के जो है नाम दर्ज होए है, सबसे कम उम्र के सरपंच बन गए हो आप मन हा। का बोलना चाहो आप मन? सबसे पहले आपके बहुत बहुत धन्यवाद भैया कि अतेक दुरिहा ले, अतेक गर्मी में कवरेज ले बर आप बसनी पहुँचे हो। जी, जी। जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। हमर छत्तीसगढ़ में ग्राम बसनी के रहवइया, जिला बेमेतरा के जो है पूरा दुनिया में अपन नाम बनाए हो आप मन हा। यदि हमन बात करबो ये उम्र में, आप मन के उम्र ला भी आप मन ह बताहू थोड़ा। ये उम्र में जो है अक्सर हमन देखथन युवा मन करियर बनाए में लगे रहिथे, पढ़ाई करत हे, कोई जॉब के तैयारी करत रहिथे, लेकिन आप मन ह राजनीति और समाज सेवा ल चुने हो, का कारण है एखर? एखर सबसे पहली कारण है परिस्थिति। जब मैं छोटे रहा, जब मैं पढ़े ल जावा, पाँचवीं तक के शिक्षा तो मैं अपन गांव बसनी में ग्रहण करेंव, लेकिन जैसे ही मोर मिडिल स्कूल जाना रहिस हे, पिताजी तो मोला सब सुविधा दिस, लेकिन मोरो मन म कहूँ न कहूँ रहे कि हमरो गांव में कहूँ मिडिल स्कूल रहितिस त कतका अच्छा बात रहितिस, ताकि दुरिहा हमला नेशनल हाईवे ले होके स्कूल नहीं जाए ल पड़तिस। अउ ओखर बाद तो जैसे जैसे पढ़ाई ह पूरा होवत गिस, पिताजी के सुख सुविधा से मोला तो कभू कमी के एहसास नहीं होइस, लेकिन फिर भी जब मैं गांव के परिस्थिति ल देखे हूँ, ओखर सेवा भावी ला, अउ बचपन से ओखर से ही सुनत आए हूँ कि बसनी में मिडिल स्कूल होना चाहिए, होना चाहिए, अउ उही सामाजिक परिस्थिति, पिताजी के मार्गदर्शन से ही मैं पिछले टाइम जब 2025 में जब चुनाव होइस हे अउ आरक्षण महिला आइस हे, तब मोर पिताजी के मार्गदर्शन में मैं एला चुनेंव, ताकि जेन परेशानी मोला होए हे, ओहा हमर भाई बहिनी मन ला मत होए अउ हमर पिताजी के सपना जीवन भर भर इतिहास में रह जाए नाम ह। कहीं ना कहीं स्कूल के कारण आप मन हा ये में जो है कदम रखे हो। जी भैया, मोर घोषणा पत्र में भी इही बात शामिल रहिस हे अउ इही सेती बसनी के जनता भरपूर आशीर्वाद दे के चुनाव जितइस, सेवा करे के अवसर दिस हे। जी। जी। सबसे कम उम्र के जो है सरपंच के तो हमन जिक्र करत हन, लेकिन उम्र ला नहीं बता पाए हन अभी तक से। तो आप मन के उम्र अभी कतना चलत हे, जब अउ 2025 में पंचायत चुनाव होइस, ओ समय आप मन के उम्र कतना रहिस हे? मोर पंचायत चुनाव जब होइस हे, ओ टाइम 22 साल 2 महीना अउ 22 दिन रहिस हे। जी, जी। जब चुनाव जीते, प्रमाण पत्र प्राप्त करे हन। अच्छा। जी। तो आप मन हा जैसे चुनाव लड़त रहे हो, ओ समय आप मन के सामने में जो है दिग्गज प्रत्याशी रहिस हे, तो कहीं ना कहीं आप मन ला ओ समय लगत रहिस हे कि दिग्गज प्रत्याशी है, तो कैसे मैं हा चुनाव लड़हूँ, का जीत पाहूँ, कैसे चलत रहिस ओ समय मन में? वो कुछ परसेंट ही रहिस हे, लेकिन जनता के बहुत आशीर्वाद शुरू से ही मिलिस। नामांकन भरे के पहली से ही बहुत आशीर्वाद मिले रहिस हे, अउ तब कहूँ जाके हमन ए चुनावी जंग ला जीत पाए हन, अउ आज हमर बसनी के नाम ह उखर आशीर्वाद से ही, पापा के मार्गदर्शन से आज विश्व पटल में छा गे हे। जी, बिल्कुल, बिल्कुल। आप मन अभी तक से जो है अपन ग्राम पंचायत में का का काम करवाए हो प्रमुख रूप से? देख, अभी सबसे बड़े उपलब्धि मोर मिडिल स्कूल रहिस हे, काहे ओ मोर घोषणा पत्र में भी रहिस हे, जी, जी। अउ निरंतर इहाँ 88 साल ले इहाँ के सियान मन ओ दिन के अगोरा करिस हे। दूसरा रहिस हे शराबबंदी। यहाँ माहौल काफी गरम रहिस हे शराब के नाम में, काहे बहुत बहुत परेशानी होवय जब महिला मन हा गली म जावय। शाम के समय तो महिला मन के निकलना मुश्किल हो जात रहिस हे, लेकिन अभी अक्टूबर नवंबर दिवाली के पहिली हमन हा एक सर्व समाज के बैठक लेके शराबबंदी के चर्चा चलाए रहे हन, जेमा ग्रामवासी के भरपूर सहयोग मिलिस हे। अउ ओमा हमन हा जैसे शराब वगैरह बेचथे, उखर मन बर 25,000 के जुर्माना लगाए रहेन। अउ जेन अगर पी के कोनो महिला ला या बीच में गाली गलौज भी करत हे, ओखर बर भी हमन 5,000 के जुर्माना लगाए रहेन। एखर हमन ला बहुत पॉजिटिव रिजल्ट दिवाली अउ होली में मिलिस। जेन बसनी के माहौल हमेशा गंभीरतापूर्वक रहे, आए दिन लड़ाई अउ झगड़ा होवत रहे, वो बहुत शांति के माहौल रहिस हे। जी, जी। अभी जो है तकनीकी के दौर चलत हे, सोशल मीडिया के दौर चलत हे, आप युवा सरपंच हो, तो एखर इस्तेमाल आप मन हा कैसे टाइप के करथो गांव के विकास के लिए? जी, अभी तो हर एक चीज कागजी कार्यवाही में ऑनलाइन ही होवत हे, तो हमर जनता से भी, मतलब काहे सब चीज़ प्रत्यक्ष हो चुके हे शासन के, और हर एक चीज़ ऑनलाइन माध्यम से होथे। जैसे अपन हाल ही में देखथन, जैसे राशन कार्ड बनना हे, मनरेगा के कार्य होना हे, हर एक चीज़ ऑनलाइन होथे, तो बिल्कुल हमर से जे सुविधा उपलब्ध हो पाथे, जैसे केवाईसी होना हे, केवाईसी होना हे, तो हम अपन दूर से पंचायत में ही बुला लेथन, ताकि गांव के जनता ला असुविधा मत होवय। और दूसरा अपन गैस वगैरह के केवाईसी वगैरह हे, ओखर ले भी अपन वहाँ से भैया मन आ जाथे, ताकि जनता ला दुविधा मत होवय। जी, जी। जी। अभी आप मन ह पढ़ाई करत हो? जी। कौन से कक्षा में हो, कहाँ तक आप मन के पढ़ाई हो? अभी मैं डीएड, आईटीआई पूरा कंप्लीट हो चुके हे अउ हिंदी साहित्य में एमए करत हूँ। जी, जी। जी। तो पढ़ाई ला लेके और ग्राम पंचायत के विकास ला लेके आप मन के तालमेल कैसे रहिथे? कैसे आप मन ह पढ़ाई भी ला जो है करथो और ये गांव के विकास, गांव के काम बूता, पंचायत के काम बूता कैसे चलथे? हो जाथे भैया, सबके सहयोगे बहुत मिलथे। जी, जी, मिलत हे सबके सहयोग। हाँ। जी, जी। तो आगे आप मन के जो है का सोच है, गांव ला अउ कतेक आगे तक ले जाके आप मन के लक्ष्य का है आप मन के सबसे बड़े अउ? बस बसनी ला अच्छा बनाना है, काहे इहाँ सुविधा तो सरकार बहुत दिस, लेकिन शायद वो बसनी तक नहीं पहुँच पाए रहिसे। बस उही सुविधा ला पहुँचाना है और बसनी के जनता के जतका हो सके और जेन प्रकार से हो सके पूरा करना है सेवा। तो जैसे नाली वाली के जेन प्रोजेक्ट हेवय, ओमन के आवेदन तो हमन दे चुके हन, जैसे सर्व समाज के भवन वगैरह हे, और जेन भी परेशानी बसनी में होथे या जेन चीज़ के हमला आवश्यकता है, वो सब के उच्च कार्यालय में आवेदन प्रस्तुत हो चुके हे। अब ओती ले आय भर के काम बाचे हे। जी, जी। शुरुआत में जब आप चुनाव लड़त रहे हो तो गांव के मन ह कोई ऐसे रहिस होही, जे मन ह मजाक उजाक उड़ात होही, ये तो अतेक छोटे हबे, काय सरपंच बनही, काय विकास कर सकही, गांव के का काम बूता करही, ऐसे घलो रहिस हे बात? हाँ, बिल्कुल रहिस हे भैया। वो सबले पहली तो मिडिल स्कूल ला लेके रहिस हे कि अब हमर गांव में अब जाने माने शिक्षा अधिकारी, जेन अभी दुर्ग जिला में हे शिक्षा अधिकारी, वो बेमेतरा के रहिस हे। अच्छा। अब वो तो मतलब सीधा बोला कि अतेक बड़ अधिकारी नहीं खोलवा सकी, त नानक लइका का स्कूल ला खोलवा सकी। लेकिन ओमन ला भी जवाब हमर मुख्यमंत्री सर ह दे दे हवय कि बसनी में मिडिल स्कूल के उन्नयन 9 अक्टूबर 2025 में ही हो चुके हे। बस बजट में भी प्रस्तुत हो गए हे और कार्यालय ले जानकारी प्राप्त होए हे कि सितंबर तक आ जाही कहिके। जी। जी। अब Golden Book of World Record में तो नाम दर्ज हो चुके हे, आगे अउ का टारगेट है आप मन के, अउ का में दर्ज कराना चाहत हो अपन नाम ला? हाँ, ओखर ले बड़े होही तो कार्य के मुताबिक अउ कुछ करा देबो। तो बढ़िया चलत हे अभी काम बूता? हाँ भैया, बढ़िया चलत हे, बस उही कुछ कुछ हवय। अब जानथव, सरकारी कार्य प्रक्रिया बताथे तो थोड़ा देरी लग जथे, और सबके आवेदन ह प्रस्तुत हो चुके हे। एक दो कार्य के स्वीकृति संचालनालय में चलत हेवय। अब बस उखर मन के पंचायत स्तर में आवत भर देरी हे, तहां बसनी के विकास में देरी नहीं हे। जी, जी। तो गांव में भी भाषण वाषण देथो कि नहीं, कुछ कार्यक्रम होथे तो? हाँ, देथो ना भैया। ठीक है, बढ़िया भाषण। हाँ, हाँ। स्कूल कॉलेज में देत रहे हो का? हाँ, लीडरशिप के ये रहिस हे शुरू से, कप्तान वगैरह भी रहे हँव कॉलेज डाइट वगैरह में। हाँ। जी, तो अब सरपंच तो बन गए हो, आगे आप मन के मन में ये भी होही कि विधायक बनहूँ आगे चल के, सांसद, मंत्री, का सोचे हो? जनता के आशीर्वाद रही, सब हो जी भैया। जी, चलो बढ़िया है भाई, आप मन ला बहुत बहुत शुभकामना है, आगे बढ़ो और गांव के विकास आप मन ह बढ़िया तरीका से करत रहो। तो संगवारी हो, हमन ह गोठ बात करे हन पूरा दुनिया के जो है सबसे कम उम्र के जो है सरपंच कुमारी प्रीति जितेंद्र यदु जी से, और इखर मन के नाम Golden Book of World Record में दर्ज हो चुके हैं। मैं तो आप मन ला शुरू से बता चुके हूँ। तो इखर मन के संग गोठ बात करे हन, आप मन ला कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।